বরণ রঘুবর বিমল যশু যোদায়ক ফলচারী বুদ্ধিহীন তনু জানিকে সোমেরো পবন কুমার বল বুদ্ধি বিদ্যা দেহু মোহি হরহু ক্লেশ বিকার। জয় হনুমান জ্ঞান গুণ সাগর জয় কপিস্তি লোক উজাগর রামদূত তুলিত বল ধামা অঞ্জনী পুত্র পবন সুত নামা মহাবীর বিক্রম বজরঙ্গী কুমতি নিবার সুমতিকে সঙ্গী কাঞ্চন বরণ বিরাজ সুবেশা কানন কুণ্ডুল কুঞ্চিত কেশা হাত বজ্র ধ্বজা বিরাজই কাঁধে মুজ জনৌ সাজই শঙ্কর সুবন কেশরী নন্দন তেজপতা মহাজগবন্দন বিদ্যাবান গুণী অতি চাতুর রাম কাজ করিবে কুয়াতুর প্রভু চরিত্র শুনিবে রসিয়া রাম লক্ষণ সীতা মন বসিয়া সুখ রূপ ধরি সিয়াহি দেখাবা বিকট রূপ ধরি লঙ্ক জরাবা ভীম রূপ ধরি অসুর সংহারে রামচন্দ্রকে কাজ সংবারে লাই সঞ্জীবন লক্ষণ জিয়ায়ে শ্রী রঘুবীর হর শিউর লায়ে রঘুপতি কিন্হি বহুত বড়াই তুম মম প্রিয় ভরত সম ভাই সহস বদন তুমহর যশ গাব অস কহি শ্রীপতি কণ্ঠ লাগাবই সনকাদিক ব্রহ্মাদি মনীষা নারদ শারদ সহিত আহিষা যম কুবের দিকপাল জহাতে কবি কবি কহি সকে কহাতে तुम उपकार सुग्रीवी किन्हा राम मिलाय राजपद दीन्हा तुम्हर मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग सहस्र योजन पर भानु लीलो ताहि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेली मुख माही जलधिलाधि गए अचरज नाही दुर्गम का जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे तेते राम दुआरे तुम रखवारे हत नागा बिनु पैसारे सब सुख लहे तुम्हारी शरणा तुम रख कहु को डरना आपन ते सम्हारो आपई तीन लोग हाँकते काँपे भूत पिशाच को निकट नहीं आपे महावीर जब नाम सुनाबे नाश होई रोग हरे सब पीड़ा जपत निरंतर हनुमत बीरा संकट ते हनुमान छुड़ाबई मन क्रम वचन ध्यान जो लाबई सब पर राम तपस्वी राजा तीन के का सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों जुग परताप तुम्हारा हे पर सिद्ध जगदुजियारा
साधु संत के तुम रखबारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जिनकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रह रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को भावोई, जन्म जन्म के दुख बिसारबोई। अंतकाल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चिंतन धरोई, हनुमत से सर्व सुख करोई। संकट कटे मिटे सब पीड़ा, जो समीरोई हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो हो गुरुदेव की नाई। जो 100 बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो हो पढ़े हनुमान चालीसा, হয় সিদ্ধি সাখী গরিষা। তুলসীদাস সদা হরি চেরা, কি যে নাথ হৃদয় মহডেরা। পবন তনয় সংকট হরণ, মঙ্গল মূর্তি রূপ। রাম লক্ষণ সীতা সহিত, হৃদয় বসহু সুরভূপ। জয় সিয়া রাম, জয় সিয়া রাম, জয় সিয়া রাম।